छिलके खाइयै गुजारा करी लैंग, लेकिन ईश्वर दा भजन करी। महाराज जी, एह् मता चिर थोड़े आं इत्थै। सोह्ना जीवन बनाइयै जाओ, सुंदर जीवन बनाइयै जाओ, ऐसा जीवन बनाइयै जाओ, भजन करियै, रातीं भजन करा करो। जिसलै सारी दुनिया सौंदी ऐ, उसलै बवा करो। नेईं बौह्न होंदा ते लम्मे पेइयै गै राम राम आखा करो। बड़ा घाटा होआ दा तुसें। एह् मौका थुआढ़े हत्था निं औना ऐ। रोज तुस घटदे जा दे ओ। इक दिन जिसलै शरीर ने जवाब देई ओड़ेआ, फिर पछतागे ओ ते केह् फायदा होगा? फिर तुसें सोचना, यार, जिसलै में कुछ करने जोड़ा हा, उसलै मिगी बथेरा समझाया, पर में कुसै दे आखे निं लग्गा। आखदे, उस्सै समें विदुर घर छोड़ी बैठा, भगवान दे लड़ लग्गी गे। भगवान दा लड़ लग्गी। उन्नै आखेआ, "जिये जित्थे भगवान।" गंगा दे किनारे कक्खें दी कुल्ली पाई लेई ते दोए पति पत्नी रौंह्दे हे, राम राम जपदे हे। घरा जिसलै नौकरी छोड़ियै आया ना, ते इ'यां बैठे दा हा, घर आह्ली ने पुच्छेआ, "केह् होआ? बड़े उदास ओ, केह् गल्ल ऐ?" ते विदुर आखन लगा, "अज्ज में नौकरी छोड़ी आया, क्योंकि मिगी दुर्योधन ने भैड़ियां गल्लां आखियां। मी उमरी च ओह्दा चाचा लगदा हा, उमरी च ओह्दे प्यो दा नेईं ही। जिसलै बच्चे बंदे दी बेइज्जती करन लगी पौन ना, उसलै बंदे ने माला फड़ी लैनी चाहिदी।" सच्च में आखां, जिसलै अपने बच्चे एह् गल्ल आखन लगी पौन, "डैडी, तुगी कुसै दा पता निं ऐ," ते समझी लैना, उसलै गुस्सा निं करना, उसलै सोचना, "एह् बच्चा निं मिगी आखा दा, एह् भगवान मिगी मैसेज देआ दा, तूं राम राम जप, तेरी हून घरा बिच कदर है निं।" सच्च में आखां, जिसलै बच्चे एह् गल्ल आखन लगी पौन कि "डैडी, तुगी पता निं ऐ," ते समझी लैना, बच्चे निं आखा दे, भगवान मिगी सारा मारा दा, तूं भजन कर मूर्खा, भजन कर। पर इत्थै ऐसा बशर्म बंदा 100 गालां खाइयै बी सिर उत्थै गै बसा। हैं? भजन कर मड़ा, भगवान दा नां लै। जे बच्चे इन्नी गल्ल आखा दे, "डैडी, तुगी पता निं ऐ," ते फिर एह् गल्ल सोच ते बच्चे स्याने होई गेदे न, फिर केह् लोड़ ऐ तुगी घरा च स्याना बनियै? तूं भजन कर मड़ा। राजे दशरथ दा मुकुट टेढ़ा होया, टेढ़ा होया मुकुट, इक बाल चिट्टा होया। ते शीशे च दिक्खेआ मुकुट ते इ'यां टेढ़ा टेढ़ा होआ। टेढ़े दा मतलब केह् होंदा? टेढ़े दा मतलब, मुकुट टेढ़े दा मतलब कि जिसलै अपने घरा बिच कदर घटी जाए इंसान दी, कुदरती 50-60 साल दे बाद घटी जंदी ऐ, कुदरती गल्ल ऐ। जिसलै तुसें 60 सालें दे होना ना, जेह्ड़े होए दे न उ'नेंगी पुच्छी लैओ, उसलै कुदरती गै बच्चे आखन लगी पौंदे न कि तुसें टकाई करियै बवा करो। ते समझी लैना, हून भजन करना चाहिदा। साढ़ा मुकुट टेढ़ा होई गेआ हून। साढ़ा दमाग कम्म करना छोड़ी बैठा हून, हून भजन च मन लाचै। ते जां फिर भलेआं अगला ड्योढ़ी दे बाहर कड्ढग, लोकें गी तमाशा दसगे, ते फिर जाइयै भजन, फिर सत्संग जाना। आखदे, उस्सै समें राजे दशरथ गुरु वशिष्ठ कोल गे, आखन लगे, "गुरु जी, मिगी सेही होआ दा कि मेरा मुकुट टेढ़ा होई गेआ। हून मिगी राजपाट छोड़ना चाहिदा ते भजन करना चाहिदा।" मुकुट टेढ़े दा मतलब केह् ऐ? मुकुट टेढ़े दा मतलब ऐ कि जिस समें घरा विच इंसान दी कदर घटी जाए, उसलै माला हत्था च आई जानी चाहिदी। इसी मुकुट टेढ़ा आखदे। जे मड़ा 60 साल दौड़ी दौड़ियै कक्ख नहीं बनेआ, ते 2-4 साल दौड़ियै केह्ड़ियां तूं पूरियां पाई लैनियां न, पैह्लें दस्स। जे 60 साल दौड़ियै तेरा कक्ख नहीं बनेआ, 2-4 साल तेरी बाकी उम्र रेही ऐ, केह् करी लैगा तूं? मड़ा, कदें उं'दे च 6 म्हीने गै भगवान दे बनी जागा ना, तेरी 60 साल लेखे लग्गी जाग। विदुर आखन लगा, "अज्ज दुर्योधन ने मेरी बेइज्जती कीती ऐ, में 50 साल प्रधानमंत्री रेहा, कुसै ने मिगी चंगा माड़ा निं आखेआ।" विदुर घर आनियै रोआ दा हा। कुदरती गल्ल ऐ, कुसै बजुर्ग दी जिसलै घरा बिच बेइज्जती होवे ते ओह्दे अत्थरू बगदे न महाराज जी। जिन्न सारी उम्र स्यापे कीते दे होन ते लास्ट बिच कोई बंदा आखे, "यार, तू बेकार बंदा," ते फिर ओह्दे अत्थरू बगदे न। हैं? माता, ओह् सुना दी ओ? ते सारी उम्र तुसें घरा गी सवारे दा होवे, बारियां मारी मारियै, सफेदियां करी करी, ते लास्ट च नूंह् आवे ते एह् गल्ल आखे कि "बुड्ढिये, तुगी पता निं लगदा?" अत्थरू बगदे न महाराज जी, नेईं बगदे अत्थरू? कि जिस घरा गी में बनाया, उस घरा च अज्ज मेरी कदर घटी गेई, फिर समझी लैना चाहिदा, ठीक ऐ, जे मिगी नेईं पता ते तू घर सांभ, मिगी भजन करना पौना। जे मिगी नेईं पता ते भाई घर सांभो। विदुर आखा दा भी 60 साल जित्थे प्रधानमंत्री रेहा, अज्ज में उसी खडाया दुर्योधन गी, हत्थें खडाया। उस दुर्योधन ने भरी सभा च मेरी बेइज्जती करी ओड़ी कि तू साढ़े टुकड़ें पर पला दा। रोआ दा हा विदुर घर जाइयै। जिस बंदे ने मेहनत कीती दी होवे ना, ते महाराज जी उसी पता होंदा कि में मेहनत करियै घर कि'यां बनाए दा, में किन्ने पापड़ बेलियै बच्चे पाले दे न। ओह् बच्चे बंदे गी आखन लास्ट च, "तुगी पता गै है ना।" ते समझ लैना चाहिदा कि हून भगवान मिगी अपने आह्ले पासै लेआना चांह्दा। एह् बच्चे निं बोला दे, भगवान कुआल। पर अस बड़े बशर्म आं। असेंगी जिन्ने धोड़ी पूरा म्हल्ला निं ना सानूं लड़दे दिक्खग, इन्ने धोड़ी असें नेईं फड़नी माला। जि'यां कोई सनांदे ना, कोई बुड्ढी ही साढ़े इद्धर ग्राएं च, ते उसी बेचारी गी लड़ने दी आदत पेई गेई। आदतां बनी जंदियां, जि'यां जि'यां बंदा सारी उम्र कम्म करे, उसी आदत बनी जंदी। ते ओह् जिन्ने धोड़ी कुसै कन्नै रोज लड़ी नेईं हा लैंदी, उसी बेचारी गी रुट्टी नेईं पचदी, गैस होई जंदी। ते हून केह्ड़ा बंदे कोल इस कलयुग च टैम ऐ लड़ने दा, पैह्लें दस्सो? केह्ड़ा बंदा बेह्ला कुसै कन्नै लड़े? बुड्ढी ते बेह्ली ही, पर बाकी आह्ले केह्ड़े बेह्ले जेह्ड़े लड़े? सारे म्हल्ले कन्नै लड़ी दी ही। इक दिन पूरे म्हल्ले ने आखेआ, "एह्दा ते रोज दा पेशा लड़ना, चलो अज्ज तुस इ'यां करो कि सारे अपना अपना कुंडा बंद करी लैओ, अज्ज भला कोह्दे कन्नै लड़दी ऐ?" म्हल्ले आह्ले सलाह कीती। ते उसी आदत है लड़ने दी। बुड्ढी उट्ठी सवेरे 8 बजे, दिक्खेआ ते कोई बी निं बाहर निकलेआ। सलाह कीती दी म्हल्ले आह्लें कि अज्ज बाहर निं निकलना, भला कोह्दे कन्नै लड़दी ऐ। 8 बजे निकली, दिक्खी सारें दे कुंडे बज्जे दे, कोई बाहर निं निकला दा। आखन लगी, "मरी गेआ पूरा म्हल्ला ऐ।" क्योंकि लड़ने दी आदत है उसी। लगी बोलन, लगी बोलन, कोई नहीं निकलेआ बाहर। उसी पता अग्गें निकलना ही नहीं है। दिक्खने लड़दी कोह्दे कन्नै ऐ। जिसलै दिक्खेआ कोई बी म्हल्ले आह्ला बाहर नहीं निकलेआ, सोचन लगी, "फिर कि'यां अज्ज रुट्टी पचे?" बूहे बिच हे खूह, पत्थर लेआ एड्डा ते खूहा दे बिच मारेआ, होया गड़म। आखन लगी, "गड़म तेरी मां, गड़म तेरा प्यो, गड़म तेरे जम्मने आह्ले।" ओह् जिसलै लड़ा दी ही ना खूहा कन्नै, एह् बी आदत होंदी ऐ महाराज जी। आदतां निं गंदियां पानियां, आदतां सत्संग दियां पानियां। जिसलै ओह् लड़ा दी ही ना, ते म्हल्ले आह्ले सोचेआ, "केह्ड़ा बंदा एह्दे तरेडे चढ़ी गेआ, चलो दिखचै।" जिसलै सारे दरवाजा खोह्लियै निकले ते अग्गें खूहा कन्नै लड़ा दी। आखन लगी, "में करी लेआ अपना ठरक पूरा, जाओ मरो बई।" इस करियै में तां तुसें आखना, आदत कदें भैड़ी निं पानी, आदतां निं होई जंदियां। आदत पानी चंगी, सोह्नी आदत। तो मी सना दा हा, विदुर आखा दा, "अज्ज मेरी दुर्योधन ने बेइज्जती कीती ऐ। शरीफ बंदा हा, भला मानस, अपने हत्थें मी खड़ाए दा उसी दुर्योधन गी। अज्ज मिगी आखा दा, 'तू साढ़े टुकड़े पर पला दा।' मिगी रोना आवा दा कि मी प्यो दा नेईं ही।" ते घर आह्ली केह् आखदी? फिर केह् होआ? आखन लगा, "अज्ज दे बाद च में नौकरी पर निं जाना, में नौकरी छोड़ी आया।" घर आह्ली आखन लगी, "खरा कीता, क्यों? हून साढ़ा भजन करने दा टैम ऐ, बड़ी लोक सेवा करी लेई ऐ, बड़ी लोक सेवा करी लेई ऐ, हून भजन करचै।" आखने दुर्योधन ने निं आखेआ, एह् बंसी आह्ले ने आखेआ, क्योंकि ओह् साढ़े कोलू भजन करवाना चांह्दा ऐ, साढ़े कोलू राम जपाना चांह्दा ऐ। जिसले महाराज जी रब दे चरणें च मन लग्गे, उसले निंदेआ करने आह्ला बी सोह्ना लगदा ऐ। सच्च बी आखा ना, निंदेआ करने आह्ला माड़ा निं होंदा, निंदेआ करने आह्ला ते जीभा कन्नै पाप चक्का दा होंदा। लोक ते साबना कन्नै मैल धोंदे न, जेह्ड़ा निंदेआ करदा ओह् जीभा कन्नै मैल चक्की ओड़दा। तां कबीर ने आखेआ, "निंदक नेड़े राखिए, ते आखन लगा, "फिर?" आखन लगी, "फिर केह् ऐ, छोड़, चल भजन कर।" ते दोए पति पत्नी 60 सालें दे होई गेदे, बुढ़ापा आई गेदा। विदुर आखन लगा, "खागे कुत्थूं? रुट्टी कुत्थूं खागे? गुजारा कि'यां होग? कपड़ा कुत्थूं लागे?" आखन लगी, "जिदा भजन करना ना, ओह् बंदोबस्त करग। जिदा भजन करना, ओह् बंदोबस्त करग।" दोए चली गे, सनाया निं कुसै गी, रातीं निकली। चलो, तुस नेईं निकलो, तुस कमरे च गै भजन करो। गंगा दे किनारे इक कुल्ली पाई लेई, बस कृष्ण कृष्ण जपन लगी पे। कृष्ण कृष्ण जपना ते अक्खियें च अत्थरू। उद्धरा गरीबी, उद्धरा सारा कोई बुढ़ापा आई गेदा। इक्को स्हारा बनाई लेआ बंसी आह्ले ने। जे लब्भी जाना टुकड़ा ते खाई लैना, नेईं ते भुक्खे सेई जाना दोनों। पर भजन करना, मालक दा भजन करना। इ'यै नेहा मौका जिसी रब्ब दिंदा ना, ओह्दा लोक बी बनांदा ते परलोक बी बनांदा। जिसी भजन आह्ले पासै लांदा, फील निं करना, दुखी निं होना। जि'यै नेही हालत होवे, ओह्दे बिच खुश रौह्ना। केह् आखना भगवान, तू कुसै दा बुरा करी गै निं सकदा, क्योंकि तू भगवान ऐ। भगवान थोड़े कुसै दा बुरा करे। जे भगवान कुसै दा बुरा करे, ते भगवान कैह्दा? भगवान, तू मिगी दिक्खा दा, में तेरा नांऽ लै दा, मिगी पता ऐ एह्दे बिच मेरा भला होना। बुरा